बाबू। हाँ बेटी, का? मैं दुकान से जात हूँ। काय बा? पैसा। अरे, अभी पैसा दे हो तो का करबे? नहीं, मैं कुछ कुछ ले जाता। अभी दोपहर के समय है, शाम होही तो चल देबे। नहीं, मोला अभी जाना, पैसा दे ना बाबू। हाँ, तो तोर अम्मा लंग पूछ ले। ए रागनी के अम्मा, आ तो, आ तो। अब ओला काबर बुलात हस? हाँ, का हो गे? काबर मुंह फुला? बता ना, बोले तो आगे तोर अम्मा हा। मैं तोला मांगत हूँ। मोला बोल, का काम है तेला, ओखर कन का बात कर? पैसा दे ना मम्मा। काबर? दुकान जा। कहाँ जाबे? दुकान। अतना धूप म ते कहाँ दुकान जाबे? पास में तो है वो। कोन मेर पास में है? मैं तो रहिबे नहीं करंव गाँव में, ऐसे समझ। तेकर बर कहे मत बुला पापा, दे मोर पैसा। चल, ठीक है, चल। नहीं जाना है अभी, नहीं जाए है कहीं। ले ना जाए दे, जल्दी आ जाही। ले दे मोर पैसा दे पापा। तू मन ह ना सर में चढ़ा के रख डाले हो। ले ना, का है, एक झन बेटी है तो कैसे करबे? अब तू मन जाना। जल्दी आबे फेर, है ना? हाँ, मैं जल्दी आता हाँ, जल्दी आबे। हाँ। हेलो। हेलो। हाँ वो। हाँ जी बाबू। कति हस वो? कति हाँ, एदे बगीचा तो पहुँच गया हूँ जी। महू तो आमा बगीचा में हवं। त कहाँ थे, दिखत नहीं है? मैं हाँ? हाँ। मैं पहाड़ ऊपर में चढ़े हूँ लगभग। तहूँ कैसे बात करत हस जी? अरे आत हूँ मैं, आत हूँ। सुन ना। हाँ जी। मोर बर राजश्री मंगाए रहे हूँ, दू ठी धरे हस कि नहीं धरे हस? ओहो, नहीं ला हूँ बाबू। फेर हुई यार, माँ कसम, तोला मैं कहिथों ना हमेशा, जब भी आथस मोर बर राजश्री धर के आ कर, यहाँ वांदे लगे है। हाँ, तो कैसे करा था? बाबू एक तो लटपट के आन धकी से ले दे के। अरे तोर बाबू के ओखर दाई के नाम में पाँव परव, जाने? अब बताते कहाँ हस, मैं जल्दी आना चाहूँ। बड़े पेड़ में रहा। हाँ। साले मूड खराब हो गया, साले राजश्री मंगाबे तो राजश्री धर के नहीं आ सके। अरे बाबू हो, दिखत नहीं, बहुत गुस्साथे मोला इसने बर। हे भगवान, कहाँ है? आई मैं तो एकदम पागल वागल हो गया का जी तहूँ एकदम? मैं पेड़ में चढ़े रहे हूँ। पेड़ में चढ़े रहो कहा था, एकदम जोहर डर रहा दादा। और सुन, एक बात बता तोला, ते मोर बाबू को मत बोले कर तो यार। तो का कहूँ? हैं? सीधा मोर नाम लेकर गुल्लू जी कहि के, जाने, बाबू मत बोले कर। ऐसे लगथे साले हम डोकरा ढाकरा हो गए हन। का तोर बाबू दिखता मैं, हाँ? हाँ, ले ठीक है, गुल्लू जी। ऐसे एकदम ना थोकन प्यार से एकदम और थोकन हल्का से सांस ला ऊपर गुल्लू जी। फीलिंग नहीं आते ना, फील से बोल, फील से एकदम ऐसे। हाँ जी, मोर बाबू गुल्लू जी। फिर बीच में बाबू नहीं बोलना बोलते हैं ना, ऐसे ऐसे बोले, एकदम प्यार से, प्यार से। सांस पहले भर ले, ठीक है? गुल्लू जी, जी को लंबा ले, लंबा तनी आन थोकन। गुल्लू जी। ऐसने, ऐसने। हाँ। चल, चल, बैठ जाथन जी, थक लागल। आए? हाँ, चल, चल, बैठ जाथन। कोन में बैठबो? दे, ठीक है, दे। हाँ, चल मेरा। अरे देख ना, ऐसे सूखा सूखा मोर मजा नहीं आए। ना से मैं तोला कह रहा हूँ, राजश्री धर के आते ना तो मस्त पच पच थूकत थूकत करके मस्त गोठियाते हो। छी, छी, यही सब मोर पसंद नहीं आते। का नहीं मोर पसंद नहीं आ? और तोर बाबू गुड़ाखुर लगाथे ता? हाँ, तो ओखर हेडेक है। हाँ, तो गुटखा खाथे तेन मोर हेडेक है। लेकिन मोला अच्छा लगे, मोर तीर में आथे त बस साथ में। तो बस साथे त काबर नहीं पर मोर तीर में चटके चटके करथे। ये दे, ये दे, ये दे। बस शांत। हाँ, अपन दरी में बस शांत करत है। सुन ना जी। हाँ? का खाना खाए? का बना रहिस? हमर घर में, हमर घर में वो परन दिन के नहीं, भाजी बचे रहिस हे। परन दिन के, हाँ। तेला आज ना गरम करके दिस हमर दाई ह। मतलब एक, दो, तीन दिन पीछे। हाँ, हाँ। ना जी, तो बसिया गे रिस होही। नहीं बसिया रिस हे, पड़ोसी घर फ्रिज में रखवा रहे ना, वही ला गरम करके दिस, तेला खा के आवत हूँ। अब तैं तो जानथा जो वैसे भी मैं ठाला आदमी, एती उती तभो ले कर लेता हूँ भाई, मेहनत हल्का फुल्का करके मैं कैसनो करके ला लेता हूँ घर में, जानथस तो थोड़ा बहुत कमा लेता हूँ, तो जानथस मैं बाबू के जाए के बाद में का स्थिति रह गई तेला। कोई बात नहीं। हाँ। अब एक एकड़ खेत में का होही यार, बता ना, ओतका कन में तो कुछ होए भी नहीं। हम खुश हन ना, बात करते हैं। सुन ना, हाँ। एक बात अउ बताओ। हाँ। मैं ना अपन दाई के ना एक ठन चीज ला चुरा के लेके आया हूँ तोर बर। पगलू नहीं तो काबर चुरावत हस जी? अरे वैसे भी घरे जाना है। हाँ। तो अगर बिहाव कर दूँ घरेच में रही, है ना, त मात्र मैं तोला एखर सिवा ना मैं तोला अउ दूसरा चीज कुछ नहीं दे सकूँ। बहुत सुंदर है जी। जाने, त बिहाव करबे ना मोर कना? बिहाव के तो अभी सोचे नहीं हूँ जी गुल्लू। नहीं त लेकिन जब भी करबे त मोरेच करा करबे, हम तोर बिना नहीं रह सकन हूँ। हाँ ठीक है जी, लेकिन मैं कहता हूँ मतलब सोचे नहीं अभी शादी के बारे से, इसे कहता हूँ जी। त ना जी, त शादी के बारे से बोलथस जी, अउ कम कमाथस, त कइसे करबो हमन? गरीबी एकदम स्थिति, अउ त जानथस मैं कितना अच्छा घर के हूँ, त कइसे रहिबो बता ना। वाह, शादी करे के बाद में मैं काम में नहीं जाहूँ? हाँ जी, काम में जाबे, फिर भी अइसे कहत हूँ। नहीं, त शादी के बाद मैं काम में जाहूँ, हाँ। धीरे धीरे करके सब ला जोड़ जाड़ के रखहूँ, हाँ। तोला खुश रखहूँ, अउ का? हाँ, मोला खुशी चाहिए। का? है ना? हम बहुत अच्छा रहिबो। हाँ। अब का? अब का तैं बता। अब तो बढ़िया दे शादी वादी करबो जी, है ना? मस्त रहिबो। तैं, मम्मी, मैं। ठीक। तैं बताओ। कुछ नहीं। मैं तो नहीं देखत, मोला ना एकदम पता नहीं कइसे ना पगलाए बनी टाइप के लगथे जाने। अइसना मत कभी कभी ऐसे लगथे, कुछ नहीं होय। कभी कभी ऐसे लगथे, जैसे मोला छोड़ के चल देबे ना, तो मैं सही में पागल हो जाहूँ। देख, अइसना फालतू बात मत करबे, मैं तो छोड़ के नहीं जाऊँ, कभू नहीं जाऊँ, समझ गे? हाँ। ठीक है? ठीक। हाँ, हमन अच्छा से रहिबो, बहुत अच्छा से रहिबो। ठीक? कहाँ जाबो? हैं? घूमे जाबो? हमन जाबो ना। खूंटाघाट डहर घूम के आबो, हैं, दोनों झन। लेकिन मोर गाड़ी तो नहीं है यार। हाँ, तो कोई बात नहीं, हमन ऑटो में जाबो। बस में जाबो। हाँ, ठीक है, बस में जाबो। हाँ। है ना? जल्दी जाबो। हेलो। हेलो। हाँ। कहाँ हस तो तैं ह, कहाँ हस? ले बता, मैं कतका समय हो गे तैं कहे 3 बजे मिलबे कि मैं जगह में आ गे हँव, त अभी नहीं आए हस, अइसने करबे? अरे नहीं, थोड़ा सा भूल गे रहे हँव। का भूल गे रहे? हमेशा तोर इही होथे, मैं बतात अरे नहीं, नहीं, आत हँव, थोड़ी सी भूल गे रहे हँव जी। त आ ना त जल्दी बेटी, कुकुर बरोबर जोहत हँव मैं हर। हाँ, ठीक है, ठीक है, आत हँव। जल्दी आ भाई। हाँ, हाँ, हाँ। होथे अब। हाँ, हाँ। बोलो जी। हाँ। पापा के फोन आ रहिस हे, मैं आत हँव ना। हाँ, ले, ले, जा, जा, जा। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। बाय जी। बाय। हैं? हाँ। ठीक, हाँ। माँ कसम, 3:30 हो गे, 3 बजे वाला आए हे। आदमी मन समझथे का यार, हम लवर मन ला समझ में नहीं आए। आ गे जी, आ गे, आ गे जी। टेंशन नहीं ला, कइसे करे, धूप में करिया हो गे, इहाँ देखत हस। कितना मुश्किल से अभी आए हैं, तका जान। बता, भइगे, भइगे, हो गे, अतके प्यार दिखा, अतके प्यार वाला रहतिस ना, त आ जाते मोला घवा के मिले बर, बता। ले ले, सॉरी। सॉरी, हो गे, भइगे, सबके। मुँह ला मत फुला, बता का हो? मुँह ला नहीं फुला मैं। का हो गे, करे बात शादी के घर में हम। नहीं बात करें। का नाक कान ला सकेल के गोठियात हे, तो कहे रहे ना बात कर लेबे कहिके। ये तो रागनी नोनी असन दिखत हे, कोन टूरा लंग गोठियाथे बतराथे, रह तो जात हँव भैया ला बताहूँ मैं। बता काबर नहीं करे? अरे कीड़ा के पहले कीड़ा भगा। अरे छोड़ ना रे, नानमुन चीज का भाई ध्यान नहीं देता। हाँ, अब मोला त कहत हस त शादी बात करे घर में। तो मोर घर में सब मान गे शादी दिन त अपन ला देख। हाँ तो आबे ना पापा में बात करबे। हाँ मैं आ जाहूँ, मोर घर में तोर पसंदो करे, फोटो तो देखा सब चीज। सही में जी? तो। हाँ ठीक है, तो आके पापा मम्मी में बात करना। हाँ, मान जाही। हाँ, मान जाही तो मस्त धूमधाम से करबो। मान जाही वाला नहीं, अब एक तरफा मैं ही कोशिश करत नहीं बने, कहूँ कुछ बोलबे सो जाके तब तो बनही। मम्मी बहुत खतरनाक हे, बिकट डर लगथे मम्मी से। आदमी लड़की मन ला पापा से डर लगथे, मम्मी ल सब कुछ बता पापा मोर बहुत प्यार करथे, मोर पापा मान जाही। हाँ। मम्मी डर लगथे, मम्मी बहुत खड़ूस हे। सुन ना ता। हाँ। तोर अम्मा के ठिकाना उकाना थोड़े ना लगाना है। ओहो, नहीं, प्यार से शादी करना है। प्यार से करना है ना? हाँ। ले चल, मैं अपन अम्मा हायर कर दूँ ना, वो संभाल लेही। ठीक है। हाँ। मोर अम्मा थोड़ा डेंजर है ना। हाँ, ठीक। है ना? हाँ। ले मिलबो ना तो फिर, हाँ। Love you. Love you to बाबू। हाँ, ले, चल तब मैं जात हूँ, ठीक? हाँ, हाँ, मैं जात हूँ। जल्दी आबे। हाँ, हाँ। परसों आहा मैं लेके। हाँ। ठीक। राजकुमार, ए राजकुमार। हाँ, का करथा गो? अरे, का हरस गा? अरे हाँ गा। कैसे पहुंचे त गा? अरे बोकरी चराय गे रहें पलाट डहर। हाँ। तो पानी पियास लगिस हे ना। हाँ। तो आए हँव भाई, तो बढ़िया करेस गा, बढ़िया करेस आज त, ठीक है। तो थोड़ा पानी पिया देते भाई एक गिलास। हाँ, हाँ, ले ना पिया देहूँ, का होही। हाँ, ला तो पानी पिया दे ला। हाँ। हाँ। ले ले, पी ले, पियासे आए हवस। ले ले बाबू। हाँ, ले ले। चल, बैठ। हाँ भाई। हाँ। ठीक है। भैया। हाँ, हाँ, बता ना गा। अरे एक ठी मैं बात देखे, सुने हंव, देखे हंव, आँखी में देख के आत हंव। कइसे गा? वो पलाट डहर गए रहेंव मैं बोकरी चराए ला। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। तो नोनी रागनी असन ना। हाँ, हाँ। देखे हंव। अच्छा। अउ एक झी कहाँ के सहरिया टूरा असन ना। हाँ। बने हट्टा कट्टा गाड़ी म आ रिहिस हे। अरे। अउ ओखरे दुनों मन बइठ के गोठियात रहिन हे। हाँ। तो मोर पेट म नइ पचिस हे, तो ओखरे नाव लेके आ रहेंव भाई। त तैं उल्टा सीधा मत बोल ना यार। मैं ह खुद देख के आत हंव भाई, अभी बोकरी के बांध के आत हंव। मैं बोकरी ल बांध के आत हंव भाई, ओही के देख के मैं तोला बताएच के नाव लेके आत हंव, नहीं तो नोनी लंग पूछ लेबे आही त। तैं उल्टा सीधा मत बोल, मोर बेटी के ऊपर गलत इल्जाम मत लगा तैं। मोर बेटी ओती जाबेच नहीं करे, मैं कइसे पतियाहूं मैं? अरे पूछ लेबे न भाई, मोर बात ला विश्वास करे खावा। सुन ना जी। हाँ, बता ना। रुक जा, हमर नोनी आत तो ओकर कन हमन बात कर लेबो। हाँ। लेवत भैया, तुमन जावा। हाँ, जा, जा, जा। लेवा ना, ठीक है, पूछ हाँ, लेवा। हाँ, जा। हाँ, हाँ, जा। मैं सोच में पड़ गे हंव, मैं गुल्लो भी ला प्यार करथंव बोले हंव, राहुल भी ला प्यार करथंव बोले हंव। शादी करंव त करंव काखर कना? गुल्लू कना शादी करहूँ त बेचारा एकदम गरीब हे, खुद तो पेट ला अच्छा से चला नहीं सकय, त मोर पेट ला कइसे चलाही, कइसे हमर मन के भविष्य चलही? अउ एदे रिंग भी दिस हे अंगूठी, त मम्मी के ला चुरा के दिस हे। ओखर से अच्छा मैं ह राहुले कना शादी कर लेथंव, ओखर साथ रहूँ त मोला मैं मोबाइल भी अच्छा से कंपनी ले सकथंव, गाड़ी घोड़ा सब कुछ ले सकथंव, एकदम आराम से रह सकथंव। लेकिन गुल्लू मेर रहूँ त मोर कुछु ख्वाहिशे पूरा नहीं हो। भइगे, राहुले मेर शादी कर लेथंव, ठीक है। बाबू। हाँ। आ गे। आ गेच? हाँ। कतका टाइम लगाथस? के बजे के होश हवास हे तोला? खूब कचर रे बाबू। ठीक तो बोलत हे। कतना समय होगे? तोला 1 घंटा म आवे कहे हंव, आज 3 घंटा होगे। तोला कुछ लगथे? कतका समय म आथस तैं हा? अब का मुड़ी ल गड़िया के बइठे हस? बताबे? पूछा, तुही मन तुंहर लाडली बेटी कना। कइसे? तैं हा बारी डहर घूमत रहे का कोई लड़का के साथ म? ए रागनी। हाँ बाबू। का बोलत हवय? लड़का अच्छा हे बाबूजी, अच्छा घर के हवय। अच्छा हवय त तोला अइसने बर भेजे रहेंव मैं, बाजार डहर जात हंव कहिके बोले हंव, अउ तैं ओती बगीचा डहर घूमत रहे। त एक बार बात कर लेना पापा, अच्छा हे लड़का मन ह, अच्छा खानदान के हे। अब तोर अम्मी ला कही, समझा ओला। हाँ न अम्मी, एक बार बात मैं नहीं समझंव, मैं 50 बार मना करे रहेंव ना, एखर मुंह सुनना चाहिए। तेला आनंद मना के बता, तोर बेटी तइसे करत हे कहिके, मैं नहीं जानंव, तुमन बाप बेटी देखा, मोर कन मत पूछे कर। ले न पापा, बात करके देख ले एक बार। ले ठीक हे, तोला अच्छा हे, अच्छा लड़का हे ना? हाँ, मोला बहुत तोला पसंद हे ना? हाँ, बहुत पसंद। अच्छा पसंद हे ना? ठीक हे, मैं बात करके देखहूँ, ठीक हे? तैं ओखर से शादी करबे ना? हाँ पापा, करहूँ। है ना? हाँ। करबे ना? हाँ। त मैं एदे जात हंव, ओ सगा घर, अउ मैं ओ रिश्ता ला पक्का करत हंव, ठीक हे? हाँ, पापा। हाँ। ए साला प्यार मोहब्बत में साथ बैठना भाई। बैठ जाओ भाई, ऐसे थोड़ा बैठ। ए साला शादी कर डरे हंव प्यार मोहब्बत में, कइसना डौकी ले आए हंव, पछतात हंव मैं। कइसना डौकी ले आए हंव। हाँ, शादी करके लाए हंव, भगा के लाए, जो कुछ भी, लेकिन आदत चाल एक ठी अच्छा नहीं हे। घर में दाई के बात सुने, ददा के बात सुने, का साग बनाए, का कइसे, पछतात हंव मैं ह। आज ना कुछु भी रहा, दिल से तो उतर गे, मन से उतर गे। पूछंव का साग रांधे हे, कुछु भी बनाए रहा, नमक कम हे कहि दहूँ, चार थपड़ा दहूँ, ओकर दाई ददा घर खेद दहूँ। ए, ए, रागनी। क्या पैसा खर्चा करा मोर घर में, पता नहीं चला। रे! रे माई लोगन। हाँ जी। भारी हो गए बे? भारी नहीं हे, सब्जी बनात रहेंव। का हो गए? का बात हो गई तो चिल्ला? तो सब्जी बनात रहेंव तो का? सब्जी बनात रहे तो किचन हो एक कोस में हवा, सब्जी बनात रहे, का साग बनात रहे? अब तही लाए त आलू करे रहते तो भुंजिया बनात रहे। हाँ, अब काल के पनीर लाए 1 किलो फ्रिज में रखाथे, जांगर हे नहीं हे तो बना दे। हाँ? नहीं देखे। नहीं देखे रे। किचन में फोन रहे, मारे तो कितना रहे? हाँ? बेचारे हो गए। कैसे? कौन रहिथे किचन में? मैं रहिथंव कि तैं रहिथस? तैं रहिथस। आवाज का होगे? आवाज का होगे? आवाज का होगे? आवाज कै बार होगे तो चिल्ला? खाना बना के। सुन, सुन, बात सुन पहले। तोला मैं आज रखंव ना कल रखंव। तैं अपन निकल, घर निकल। निकल बोल देना, चल निकल। रुक। तो सामान करा। हाँ। निक पकड़। पकड़, बोल, कस के पकड़। निकल। निकल बोले ना, निकल मोर घर से। निकल। अब सुन ले, आबे ना, काट के रख देहूं, तोला बता दूं। याद रख ले। लकड़ी उकड़ी जमा देथंव, पूरा फैले हे। काम धाम बचे। अम्मा, पापा। का होगे ओ? ए, का होगे तोला? कैसे रोथस ओ? का होगे? मैं अपन मनपसंद शादी करे त मोला अतना मारिस हे, घर ले निकाल दिस अम्मा। काबर मारिस हे? तभे तो 50 बार कहेंव कि मत कर, मत कर, मत कर, लेकिन तोर बाप अउ तैं मोर सुनथा? मैं अच्छा होही कहिके कर पारे अम्मा। कोई अच्छा नहीं, पैसा के पीछे भागबे त अइसने होही। ले चुप। ए जी, देखा तो ये कैसे आ गे हे अपन ससुराल ले। कौन हे, रागनी हे? रागनी हे, पूछा हे तो कुछ बतावय नहीं मोला। चुप ना। नोनी, कैसे आ गे? चुप ना। हाँ, खुश रह, खुश रह। कैसे आ गे नोनी? बहुत बेकार हे पापा, मैं वहाँ में नहीं रह सकूँ, मैं 1 मिनट नहीं रह सकूँ। अब तोरे तो मनपसंद करे हे, है ना? अब हमू भल ला भल जाने। तो बनेच मारिस पीटिस हे भाई। चुप, हो गे जोन होना रिहिस ते। देखा, मैं बोले हंव ना। मैं आज जाऊँ ना, मैं कल जाऊँ, नहीं जाऊँ। अरे ठीक हे, ठीक हे, तैं बढ़िया रहिबे ना, त अउ दूसर जगह हमर रिश्ता जुड़ जाए। कोन ह करही? अरे कई झन हे। हाँ। उही ला मैं पहिली बोलत रहे, समझात रहे हंव, त मोर बेटी, मोर बेटी कहिके तपे हस। अब भुगत, ओ दे आगे अपन ससुराल ले। अब का जानी अइसना हमू मन, हैं? ले चुप। तभे कहिथे दाई ददा के बात ला मान ले कहिके। हाँ। चुप। ले भइगे, चुप भइगे, चल। चुप। चल अंदर चला घर अब। चल। चला। चला। अरे गुलशन। हाँ भैया। यार कैसे बैठ के रोवत हस ना? का हो गे? बता गा। का हो गे? अब देख ना, अब घर में दाई कहत हे, हाँ। इधर ते बिहाव कर ले बेटा, अइसे कहिके। हाँ। अब मोर बिहाव करे के बिल्कुल मन नहीं, ते तो जानथस ना भैया, मैं जेला मया करत रहेंव। हाँ। तेन ह पैसा के चक्कर में मोला छोड़ के चल दिस। तब पूरा मोर मन उठ गे भैया, मैं बिल्कुल नहीं करंव मैं बर बिहाव, मैं अइसने रह जाहूँ। अब दाई तो कुछ सियान हो गे, उहू कहत हे कर ले बेटा। सुन ना, दाई ददा के कहना ला माने ल पड़थे। हाँ। कहत हे तो ओकरो बात ला थोड़ा सुन अउ समझ। ठीक हे, तैं जेन मया करत रहे ना, हाँ। वो लड़की हा पैसा वाला कहिके देख के गे रिहिस ना, हाँ। वो घर आ गे अपन लेके। हैं? हाँ। कब? अरे रात के तो ओखर बाबू हमको फोन करके बताइस, जैसे जैसे बात हे वैसे की। ऐसे का? हाँ। चल, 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 चल। रागनी। कहाँ जात हस तैं? ए, ते कैसे करत हस ओ? एती आ, चल। एती आ, एती आ। कैसे? माँ बाप हे मेर खड़े हो, कुछ लगथे तोला? का बात हे, तेला बता तो। पापा, यही लड़का हे जेला मैं बहुत पसंद करत रहेंव, लेकिन मोर से ज्यादा यही करत रहिसे। हाँ। अब मैं वो लड़का कना एखर बर शादी करेंव, क्योंकि अच्छा घर के रहिसे, बड़े घर के रहिसे। अच्छा। अब ये ह एकदम गरीब रहिसे। हाँ। तही सोच के मैं एखर कना नहीं करेंव पापा शादी। ये चीज ला तोला मैं 50 बार समझात रहेंव त समझे हस? कुछ नहीं कहत रहे, वो अच्छा हे बोले हस। के बार पूछिस तोर ददा हा कि वो टूरा अच्छा हे कि नहीं, पसंद हे कि नहीं, त ते करे हस। आ दुख पात हस त इहाँ आके जब ओखर कन करहा कहत हस। नहीं गा। हाँ। एमा एखरो भी कोई गलती नहीं हे। नहीं। काबर कि मैं गरीब हूँ। हाँ। किसान बेटा हूँ, बाप भी नहीं हे, आप मन तो जानत हो। हाँ, हाँ, जानत हूँ। और मैं कुछ कमात हूँ नहीं, मैं निकम्मा आदमी हूँ। हाँ। तब इसने में तोर बेटी मोर थोड़ी शादी कर दिस। अच्छा। एखर डिसीजन भी सही रहिसे। हाँ, हाँ। और मैं एखर से बोले भी रहे हूँ। हाँ। अगर तैं ओकर से नहीं करबे, त मोर करा करबे, मैं तोला हर चीज के सुख दूँ। तो अइसे ढंग के बात रहिस गा। हाँ। मैं तोला बोले रहे हूँ कि मैं तोला हर चीज के सुख दूहूँ, भले मैं गरीब हों त का होगे। हाँ ना। तही नाम से है जो डिसीजन लिस, वो सही कर रहिस हे। तो अब का विचार हे? लेकिन पहली बात हे बता, बात का होगे, ते कैसे वापस आ गे हस? तो बहुत दारू वारू पी के एकदम झगड़ा करथे जी, खूब मारपीट करथे। मतलब ओखर साथ में नहीं रहा? नहीं, मैं आज जाऊँ ना, मैं कल जाऊँ, मैं दोबारा नहीं जाऊँ। यही चीज ला पहली सोचना रहिस ना। तो पापा, एक काम कर ना। बता ना। एकर हाथ ला ते मोर हाथ में दे दे। मैं जैसो भी रखूं, जो भी रखूं, मैं बहुत सुख से रखूं। तोर का विचार हे रागनी? मोला माफ कर दे जी। ले चल, होगे, रो मत। ले ठीक हे, त नोनी के विचार हे तो ठीक हे। अब एखर खुशी में हमर खुशी हे, बस हमेशा खुश रखा। बस, बस। तो चली तब वो? हाँ। चल, ले ना। हाँ।